मन्ने तो लगदा कोनी अक थम खेत संभाल ल्योगे। सवेरे तैयार होके बैठ गए। तो भगवान, और कुण संभाले है खेत ने? तड़के जा आऊं, सांझ ने जा आऊं, इब उड़े खड़्या रहूं के 24 घंटे? तो खेत आले कपड़े पहरया करें सैं, थारे की ढाल कोनी। सवेरे टाई बेल्ट लगा के होगे खड़े। बात सुन ले, जाया है ना 1 घंटा खेत में, उस टाइम पे कुर्ता पजामा पहर रहा होऊंगा, इब तो नहा धो के मैं पहर लेण दे मन्ने। अपने आप भी तो टिक्की बिंदी करे हांडे जाए तू। तो पहलड़े बूढ़े भी तो थे, सवेरे जाया करदे, शाम ने आया करदे। इसका मतलब तू मन्ने बूढ़ा मान रही है, हैं? तन्ने सुनी होगी ना, अक खाया इतना ना लाग्या करे शरीर के जितना नहाया लाग्या करे। तड़के तड़के अपना नहा धो लूं हूं, तन्ने इस बात ते भी दिक्कत सै, हैं? ना स्याणा, मन्ने तो कोई दिक्कत कोनी, कह दी तो थमने बुरा लग गया। मन्ने बुरा कोना लाग्या, बुरा लागण के काम करे है तू। खेत में बैठ्या करें सैं, दो माणस और आके बैठे, होक्का पाणी पीवे, खेत की रुखाळ होवे। एक बात बता, खेत में काम करण ने मन्ने ला रखे मजदूर, वो काम करण लाग रहे, उनके सिर के ऊपर खड़ा हो जाऊंगा जाके, वह झंडी दिखा के जाते रहेंगे, फिर दूसरे ने पकड़ते हांडो, यो एक काम सै के मन्ने? दादा। हाँ बेटी। मैं वो न्यू कहूं थी, स्कूल की फीस देणी है, तो मैडम न्यू बोली फीस ले आइए। हाँ, तो बेटी फिर डर क्यां ते रही है, ले जाइए फीस, दे दिए फीस। फीस तो लेवेंगे अगले, पढ़ावें सैं तो। दादा, कई दिन हो गए मैडमां ने कही, सबकी जा ली, मेरी मेरी रह रही है बस। फिर बेटी तन्ने तो मेरे ती बताई है आज सै, पहले बता दे, तो पहले है ना दे दूं मैं। तो मैं तो कही थी। मैं बताण लाग रही, के कर गया स्कूल में जाके? घर के काम सीख लेगी, थोड़े से काम। के करया करे स्कूल में जाके, के करया करे? पढ़ाई करया करे ना। तो पढ़ तो ली। कितनी पढ़ ली? कॉलेज कराऊंगा, पढ़ाऊंगा, लिखाऊंगा, नौकरी लवाऊंगा मेरी पोती ने, जब जाके ब्याहूंगा। हाँ, सिर पे बाप कोनी, गाल खाइयो। अक दादा दादी थी, क्यां ना लखण दे थी। सिर पे बाप कोनी इसके, जाए तो जिम्मेदारी और घणी बढ़े है। अर तू है पाछे जानती जाण लाग रही है, हाथ पाछे मत खींचे। रुपया मैं कमाऊं हूँ, खर्चा मैं दूं हूँ छोरी ने। छोरी का काम यो होया करे, घर के काम सीख ले, बणाई कढ़ाई सीख ले, और के होया करे? दादी, एक बात बताओ, मैं के घर का काम करती कोनी के? स्कूल में जाके ना, अर फिर आंदी यो ए काम करूँ मैं, घर का भी करूँ, झाड़ू, पोछा, बर्तन, शाम का सारा मैं ए तो करूँ। बेटी, इसका यो ए काम सै, अपने आप ते पढ़ी लिखी सै कोन्या, न्यू सोचे है, खल खाई ना अर भलाई ना। तन्ने कोन्या बेरा के पढ़ाई कितनी कीमती चीज हो है। देख ले, क्यूकर बोलण लाग रही सै चर चर। दोनों माँ बेटी खागी मेरे बेटे ने। यार, तेरी जबान ने चलाई कोना टिकती के? किते तै भी लागे तन्ने तेरे छोरे का दुख भी सै। बकवास करण लाग रही, छोरी ने कुछ मत कहा करे। क्यूकर कैंची की ढाल जबान चालै सै? उरे या न्यू बोलै सै, तो आगे के नाम कमावैगी या? इसने बोलण जोगी छोड़ दे तू, समझ गई? अर पढ़ाई लिखाई देख, वारिस आली छोरी, मन्ने तेरे तै कई बार कह रखी है, तू छोरी की पढ़ाई के बीच में कती मत बोल्या करे। सारा खर्चा मैं करण लाग रहा हूँ, बता तन्ने के उलाहणा है? ब्याहणी भी है या, पढ़ाई पढ़ाई पे खर्चा कोनी, खर्चे और घणे सैं। तो पढ़ाई पे करण लाग रहा हूँ, के ब्याह पे खर्चा कोनी करूंगा? हाँ बस, अगाऊ चालै सै, मन्ने तो बोलण ही कोनी देंदा, बोलण तै पहले चुप कर दे सै। इब कुण बोलण लाग रहा है? गुण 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 लागी रहे तू, 24 में तै 25 घंटे बोले जा तू तले तले। सुई की गेल्या मेरे घर ने ढावैगी तू, एक दिन न्यू खोदी जा बातां ने तू, क्यां ते? स्याणा, मेरी बात बुरी लागै सै, मैं बात तो ठीक कहूँ सूं। छोरी का इतना सिर पर धरणा ठीक कोनी। हक हक सिर धरया करें सैं। अर काम सिखाण के हो ना, वो सिखाया करें सैं। घणी मत ना बोले, ज्ञान मत दिया कर, समझ गई? मैं जो काम करूँ ना, मन्ने मेरा वो काम कर लेण दिया कर, बीच में फाचरे मत तोड़्या कर, तेरे तै कई बार कह रखी है मन्ने, समझ गई? ठीक सै, मैं क्यां ने कहूँ थी, अर क्यां ने मैं फाचरे तोड़ूं सूं। जा, उड़ै फ्रिज के ऊपर मेरा बटुआ धरया है, बटुए में तै काढ़ के पैसे अर छोरी ने दे दे जितने मांगे हैं। दे राखे सैं। दे राखे सैं। असल में आप तै कदे पढ़ी लिखी सै कोनी, इसने के बेरा, इके बाप ने कदे पढ़ाई ना लिखाई ना, आड़े भी न्यू सोचे है, डांगरां का खानदान सै, कोई पढ़ लिख के नौकरी लाग जाएगा, बता इसमें के बुरी बात सै कोई? बेकार। अब फूक भी दिया के, तो बेरा नी के आदत सै बेड्डां में बैठ बैठ के चाह पीण की। माँ। हाँ। दादी ने आज फेर इतनी सुणा दी सवेरे पहले। क्यों? फीस मांगू थी दादा तै। Our new बोली, माँ बेटी खागी मेरे बेटे ने। माँ, हमने न्यू थोड़ी ना करा है किमे बाबू के लिए। देख, उसका बुरा ना मान्या कर, तेरी दादी है, जलती बलती कहवैगी, बेटा खो राख्या है उसने। अर तू फीस क्यों मांगे थी? तन्ने बेरा है, तेरी दादी हो जब ना मांग्या कर, 70 बार समझा राखी है। माँ, कई दिन हो गए मन्ने दादी तै कहंदे ने कि फीस दे दे, उन्ने सुणाई ना करी। अर तेरे तै मैं कहूँ क्यूकर, तो मन्ने दादा तै कह दी। तो तेरे चाचा भी तो है, तेरी चाची भी है, उनने कह देती। अक तन्ने भी उसे के गैल जाके माथा मारना जरूरी हो है? मन्ने दादी तै किमे कही ए कोनी माँ, ऊपर तै न्यू करके जबान लड़ान लागी। देख, आपणे जो नसीब में लिख दिया ना, वो न्यू कह्या करे, सहना तो पड़ेगा, चाहे रो की और चाहे हांस की। किमे बात कोनी। अरे तू मेरी बहादुर लड़की है, पढ़ लिख के ऊपर तै न्यू कहै है, मैं तो न्यू बनूंगी, न्यू बनूंगी, न्यू ए रोई जाएगी छोटी छोटी बातां पे, तो के बनेगी? हैं? माँ, एक बात बता, खाली दादी और दादा का बेटा था के वो? अपना भी तो किमे लागे था ने। देख, अपना लागे था, ना लागे था, वो तू जाणे है, मैं जाणू हूँ। इन बातां ने तेरी दादी कोनी समझे। Our new कह्या करे कि जिसका धणी चल्या जा है, फिर दुनिया तो ताने कसने लाग जा है, तो उसमें आपां किमे ना कर सकते। टाइम काटना है। मैं उरे बस तेरी मारी पड़ी हूँ, क्यूकरे ना क्यूकरे हाथ पीले हो जा, फिर सोचांगे देखां किमे। माँ, मैं पढ़ाई छोड़ दूँ, इस बहाने को दिन सुख के तो लिकड़ जाएंगे अपने। आगे पीछे बस पढ़ाई, पढ़ाई। आज तो तन्ने या बात कह दी है, दोबारा ना कह दिए, दिखे है थप्पड़। जो तेरा काम सै, सिर्फ वो करेगी। तेरा पापा के कह्या करता, अक मेरी बेटी ने पढ़ाऊंगा, लिखाऊंगा, देखिए तो वकील बनाऊंगा, कदे जज बनाऊंगा, ये बात करया करता। क्यां खातर छोड़ देगी? कम तै कम उसका तो सपना पूरा कर दे। माँ, रोज के रोज ये ताने मिले बस एक पढ़ाई के ऊपर। अच्छा, पढ़ाई छोड़ने तै आपां ने सुख मिले है, तो फिर इसी पढ़ाई का माँ मैं के करूँगी? कौन कहे बेटा सुख है? सुख अपने कर्म में ही कोनी। के तसल्ली है तू पढ़ाई छोड़्या पाछे फिर ये ढंग से रह लेंगे, फिर तेरा ब्याह की तैयारी कर देंगे, तन्ने ऊं भेज देंगे। जिसके नसीब में ठोकर लिख दी हो, उन्ने सुख नहीं मिल्या करता। इस आस ने छोड़ दे, अपना गम पी की, अर ये आंसू ना दिखाया कर किसे ने, अर पढ़ाई की तैयारी कर, समझ गई? पढ़ लेगी, लिख लेगी, अपने पैरां पर खड़ी हो जाएगी। मेरे की ढाल तन्ने किसे के ऊपर आश्रित होने की जरूरत ना पड़ेगी, समझ गई? हाँ माँ, तू ठीक कहे। जा तू, मैं आऊँ हूँ। लो, गद्दा सूखा है, जा। और तेरे चाचा ने कह दिए, भर आवैगा फीस। क्यूकर समझा दूँ मैं इन्ने? वो तो महाराज ही जाणे है, हमने की खो राख्या है। अर सब तै बड्डे तो दुश्मन अपने ही होवे हैं। बेरा ना रुपये कड़े धर दिए, और आज तो छोरी की फीस भी भरनी थी। मेरे ऊपर छो में आवैंगे। इस माँ की चेचे ने जमा दिमाग खराब करके धर राख्या है। डेली की डेली बस कलेश करे जागी, ना खुद किमे करना और ना औरां ताईं किमे करने देना। के बात है, क्यां के लाग रही तू? रुपये धर के भूल गई मैं तो, उसकी मनीषा की फीस भरनी थी। सही है, मेरे नू समझ में ना आती, तेरा दिमाग किधर है? बता, रुपये धर के भूलण लागी। तो मैं के करूं, थमने बेरा तो है, माँ सुबेर पहले शुरू हो जा है। मेरा तो दिमाग ही काम करना बंद कर रहा है। फीस तो भर आया मैं, मन्ने बेरा था, तमने याद तो रहो कोनी किमे भी। एक तो माँ बेरा नी के हो रहा, पागल हो ही रहा है उस छोरी के पीछे। अरे मन्ने लागे थारा भी दिमाग चाल लिया। या एक छोरी है घर में, इसका थारे पे टाइम तै काम नहीं होता। अरे दो टाइम की रोटी तो खावे है, और के करे बेचारी, स्कूल में चली जाए, वो ही काम टाइम पे कोनी होता थारे पे यार। तो मेरी गलती कड़ै, आप नू बता दो ना, मैं तो कोई कसर छोड़ती कोनी। रवीना, भाई होता ना तो और बात थी, इब कसर रहनी भी नहीं चाहिए। अगर गलती नहीं हो ना तो भी ध्यान रखना चाहिए कि मेरे पे गलती नहीं हो। बस नू कर लेगी जदे। ध्यान रखूंगी मैं, और कोनी शिकायत का मौका दूं आगे मैं। तो यार, बस मौका की बात कोनी होती यार, मेरा क्या होया करे, जिसके ऊपर बाप का साया हट जाए ना, मैं जानू उसके ऊपर के बीत्या करे। उस छोरी ने बूझ के देख, भाभी ने बूझ के देख, समझ गई? आपां तो समझ जावांगे, फिर माँ ने या बात कौन समझावैगा? अरे यार, माँ का तो बेरा ही है, ऊँट ने आल्टो में बिठा दे अर माँ ने समझा दे, बराबर बात सै। ना कदे ऊँट आल्टो में बैठ सकता, ना कदे माँ समझ सकती है चीज। तो मनीषा कै ना, माँ की ये बात समझ ज्यादा फील हुआ है, बेशक वो बतांदी ना हो। यार, करूँ के मैं इब? जब माँ ने किमे कहूँ ना, माँ का मुंह नू हो जा खोल के, नू कह देगी, "देख, यो ही बड़ा हो गया, यो मन्ने सिखाण लग गया।" हजार बार समझा ली, ना समझा तो इब वाए बात सै, घर में लड़ाई करण तै बढ़िया तो मैं चुप रह लूँ, वही ठीक सै। ना सारा कुण भाई, कोशिश तो या ही है के दी ना तो भाई साहब की, और उसने कहना अपने पापा की याद नहीं आनी चाहिए। बिल्कुल सही बात रवीना तेरी। देख स्याणी, मैं एक ये बात कहूंगा, अपनी तरफ तै छोरी ने कदे भी किसी चीज की कमी महसूस नहीं होनी चाहिए। मैं सिर्फ इतना जानू, उसने माँ बाप का प्यार प्रॉपर तरीका देवां आपां। एक बार भी उसने यो महसूस नहीं हो कि उसका पापा कोनी। सही कहो आप। जा, मैं संभाल ले छोरी ने, बाद में कर लियो। और पैसे पर भाई आ जाएंगे घर का, भूल गयो कि थोड़े जा, याद तो रहे कोनी थारा किम्मे भी। माथा मारे जाए न्यू सारे दिन। न्यू तो बेरा नहीं के करना है, के नहीं करना है। के किते और बैठे, किते और जाके। बहू ए। हाँ बाबू। सुणती कोन्या तने? क्या हो गया? खांसी उठ रही तने। नू नहीं अक बाबू ने पाणी का गिलास ल्याके पकड़ा दे, हैं? उठ के चाल पड़ी तू। तो पाणी भी तो भीतरे है बाबू, लेके आऊँ हूँ। तो लेके आ ने, ओड़ भी लेके आवेगी। ले आऊँ हूँ। लो बाबू। बहू, के है वो? टूट रे से हाथ तेरे, हैं? के हो गया बाबू यो? हो के गया? भाई दीदा की तो और सही इस बहू का, काम में तो नीत सही कोनी ना। बाबू, किसी बात करो हो आप? किसी बात के करण लाग रहा हूँ, जब तने नू बेरा है, खांसी उठ रही है, पाणी ल्याणा दूर रहा, अंत इतना पाणी का गिलास गेर दिया, इतनी रखे है, टूट रही है कि दरियाड़े तक पाछा मैं तो ये। हाथ मां ते छूट गया होगा बाबू गलती ते। बेटी, नू क्यूकर पट गया होगा? ये इतने भारा भारा जम्मू से हाथ ले रही, तू भी तो पकड़ रही है गिलास ने, तेरे हाथां में तो कोना पड़ा हो, पर इसका हाथां में गिलास देखे क्यूकर? हाथां में तो इसका फोन रहे है, इन्ने आदत से काम करण की, 24 घंटे गिरकावण पर रहे है यार, समझाया करो तुम इसने। बाबू, बस बहुत हो गया। और थोड़े नू तो शर्म कर लियो, बोलण के लाग रही हो आप? भाभी, तै भी तो शर्म कर ले, बापू का आगे जबान लड़ाण लाग रही। अरे जबान ने छोड़, आंख्यां में आंख घाल के बतलावण लाग रही, हाथ में पल्ला पकड़ रही। बेटी, कहते इसने छोड़ दे पल्ले ने, अर ना आंख्यां में आंख घाल के मत बोल्या कर, तमीज सीख ले किमे। हम कोनी बोले आज तक इनका आगे, हम जबान लड़ाओ घर की बहू को, बताओ। तो पाणी का गिलास से गिरया है, और ल्या दूंगी। तो कोई बात कोनी, तो फिर इतनी बड़ी रामायण बनाने की जरूरत थोड़ी है। नू तो मैं अपने आप ना जाके पी लूंगा बहू। ये बहाने बनाना छोड़ दे, बहाने बनाना छोड़ दे, काम में दीदा ला ले। सारी बात 24 घंटे तेरे हाथ में ओली तरह पड़ा रहे है, छातां के ऊपर घूम घूम के किसके बतला रहे तू? बाबू, ये बेतुकी बात कर करके ना, और वो ना करो, स्यामी बुलवाण पर आप मजबूर करण लाग रहे हो मने। भाभी, चुप हो जाओ तुम। बाबू, छोड़ो, कोई बात कोनी, समझा देंगे बिठा के आराम से, जा रहे हो ना। के समझा दिए, इसका समझ में आवे से? इसके बाप धोरे फोन कर दिया ना, इसने अच्छी अच्छी सुना के जाओगा, जब इसने बेरा पटेगा। टाइम इसा है, दिमाग खराब हो जाया करे, कोई बात कोनी, समझ जाएगी धीरे धीरे। के दिमाग खराब हो जाया करे, छोरा ऐसा चला गया मेरा, इसके दिल तक संस्कार चले गए मेरे घर के नाम के। कितनी इज्जत है, कितनी इज्जत है, मैंने जिंदगी काटी से, अपने घर नै आड़े ती लेके आया हूँ। जै इन्ने लखणा चालेगी ना, और तबारा बाट हो जाए, घर का पहिए लागते वार नहीं लागेगी। वो समझा देगी थारी छोटी बहू, तुम क्यों इतने गर्म हो रहे हो? समझा देगी। बैठ जाओ। तुम आराम ते, मैं ल्या दूं पानी, जाओ बैठो आराम ते। अरे प्या रखा है पानी, कोई बात होई? तू भी जा भाई, पी लिया, जा पी लिया पानी मन्ने, होक्का पीऊंगा इब मैं। ओहो, बोलण भी लाग गया था। गंजी भी कांकरा में कला करण लाग गई। बनवारी, जै न्यू राबड़ी पायां चालेगी तो क्यूकर काम चालेगा? ये कबूतरी तळ जा करूंगा मैं अपने पंजाब में, कत्ती बचेगी तू, हैं? आज नहीं तो तड़के सही, छोरा आ गया था इतने बीच में। तड़के रे, जब छोरा चला जाओगा, देखूंगा तने। माँ। हाँ। आज मेरी खजूरी चोटी कर दो। एक खजूरी पजूरी तो मन्ने आंदी कोनी, और सिंपल चोटी दूंगी कर। उससे माँ बाल और लंबे हो जाएंगे। महारानी, इसका सिंगार हो गया हो तो काम कर ले। माँ, काम तो सारा होएगा, बस रोटी सब्जी रह रहा था, फिर वा रवीना नू बोली मैं कर दूंगी। हाँ, वा तो करेगी, तू तो हाथ लगावे कोनी। तो माँ, काम तो सारा हो ही रहा है, ना मानी तो मैं के करूँ? नू बोली, आज आज रोटी सब्जी मन्ने बनान दे। माँ बना ली बेबे, फिर माँ ले चोटी कर दूँ। ऐतवार वाले दिन तो या घर ने रह है। अच्छा, तेरे बाबू भी बताओ था किमी बात, ज्यादा जबान चालण लागी। छोरा ही गया से, घर के रूल भूल गई, के होया करन से? दादी, क्यों मेरी माँ ने सवेरे ते लेके शाम ती ताने दी जाओ हो? मेरी माँ किमे ना कहंदी, इसका मतलब कुछ भी? चुप रह जाएगी? आप तो बोल रहे से, इसी बूझी बना दी। दादी, मेरी माँ मन्ने कोनी कहंदी किमे भी। अर मेरी माँ तो नुए कह्या करे कि बड्डा नै इज्जत तै बोल्या कर, शामी नहीं बोलना चाहिए। बड्डा नै नुए सुणाया करे, धोरे बैठ गई दादी, सुणाण का मौका मिल गया बस। इसकी कैंची की ढाल जबान चालण लागी, कैंची लेके ना अर आगे आगे की जीभ नै काट दूंगी। दादी, आया ना सच्ची बात पे दुख। चुप रह तू, बड्डे श्यामी नहीं बोल्या करते इतना। तो माँ नू तो मैं सुने। ओहो, देख भली बन के भी दिखावै सै, इतनी या बोल भी गई, इतनी हाण में तो थप्पड़ काट दे इसका। ये थप्पड़ मारण की बात थी के? हाँ, थप्पड़ मारण की बात थी। अर यो थप्पड़ टेम तै पहली लाग जाए ना, तो इतनी ना बोले रिया। तो नू तो देख ले, दूध पीती बच्ची कोनी या, बड्डी हो रही है। जिब्बे तो कहूँ सूं, घर के लखण सिखा दे, खेत क्यार में जाणा सिखा दे, आगे जाके गाल दिवाओगी या। दादी, मन्ने किमे गलत थोड़ी ना कही। चुप हो जा तू। मन्ने तो हक की बात कही थी। मेरी माँ के पीछे पड़े रहो तम सारे। चुप हो जा, चुप हो जा। काम की ना कहवां तेरी माँ ने, गद्दी पे बिठा दिया। तो काम करण तो लाग रही मेरी माँ, सवेरे 5 बजे उठती है लागे, सारे सो जाए, राती भी काम करी जाए। हाँ, बेरा हमने कितना काम करे सै। अक सुसरा के श्यामी नू बोल्या करे सै अर नू इल्जाम लगाया करे सै, सारी बता दी उसने। श्यामी बुलवा ल्यो, घणी उर की परी आ री सै ना, इसे कानी देखण सै, और तो देखणिया कोई सा ए कोनी इस घर में। माँ, कम तै कम नू तो पूछ ले, होया के था? के होया था? मन्ने सारा बेरा सै, के होणा चाहिए अर के हो गया, ठीक सै? इसा ना सै वो, जो तू सोचण लाग रही सै। माँ, के सोचण लाग रही हूँ? मन्ने तो कुछ कहा भी कोनी। उड़ै बातें सिर्फ इतनी हुई थी, पाणी का गिलास छूट गया था, ए ले उसे बात पर बाबू सुनाण लग गया। वो कहावत होया करे, अक धर्म के माँ बाप तो ये सै अर पाप के छोड़ के आया करे। फिर ना, अर तो सब किमे ये हो रहा है, अक पाप के सै ये तो। ठीक सै माँ, आगे तै मैं तो किमे कहण की टाला कर दूंगी। माँ, कत्ती सब किमे सहन करेगी, एक दिन तो बोलना पड़ेगा। खड़ी होके अर काम कर ले, घणी गोड्यां के मैं ना बैठी रहवे। दादी, सारा काम तो कर दिया। सुन, जाके तू पढ़ ले, जा। हाँ, पढ़ ले, कलेक्टरनी लागेगी या। माँ, +2 का काम है, पेपर सर पै आ रहे हैं, या क्लास तो पास कर लेण दे। के खत्ते पाड़ के आओगी पेपरां में? सारा दिन लाग रही इसने भरण लाड़े बैठी बैठी। के भर दिया माँ? मैं तो चुपचाप इसकी चोटी करण लाग रही थी। बेरा मने, चुपचाप करे थी, अक इसके तागे मणिये पोवे थी आड़े। काम करवा दे, वा एकली लाग रही है, जी तो उसका भी सै, बैठ गई इस बुज्जी ने लेके ने। करवाऊं सूं। इतनी कमावणी क्यां तै हो रही सै? के हो गया माँ? के हो गया? उसने इतनी ढीली ना छोड़। माँ, के कहे? मेरे तो किमे समझ में आ कोन रही। मैं न्यू कहूँ सूं, अक मन्ने देखी ने विक्की के गेला लाग रही थी चुक्का मुक्की, चुक्का मुक्की। के मतलब होया यो? तू अपना आदमी पे ध्यान दे ले। माँ, किमे काम होगा, जदे बात कर रही होगी, तो पहला है ना घर का काम कर लियूं। और वैसे मन्ने उनका खाणा बणा दिया था, खा लेंगे वे, घाल के दे देगी दीदी। हाँ, दे देगी दीदी, फिर हांडी जाइए टैंग मारती, और फिर मैं नहीं सुनूंगी अक माँ यो हो गया। माँ, किमे बात भी हुई होगी, तो आंदे मेरे सिर के ऊपर चढ़ गई। मैं तो किते कमी भी कोन छोड़ती, कोई मन्ने किमे कहवे। ये तेरे सिर पे कोनी चढ़ती मैं, मैं न्यू कहूँ सूं, उसने भी किमे काम बता दिया करे। छोरा मरया पीछे घणी सुन्नी चाल रही सै वा, उसने कोई परवाह ही कोनी। अक तन्ने काम करणा सै, के तो फोन अर के वा टिंगरी लेके बैठ जा सै उसने आगे। माँ, काम करे तो है, झाड़ू पोछा दीदी ने कर लिया था। मैंने सोची ये कपड़े धो दूँ और रोटी सब्जी बना दूँ, और फिर बर्तन कर रही हूँ रसोई में। हाँ, बैठ जी फिर तो तै, तन्ने सब किमे बण्या पाओगा। भूल ज्या अक वा काम करेगी। फोनां तै फुर्सत ना लागती, और पाछे पिछताणा पड़ जाएगा। आज तो तन्ने मेरी बात भुंडी लागण सै। भुंडी कोन लागती। ध्यान दे ले विक्की पे, रोटी घाल के तू देगी, उसके भरोसे ना छोड़्या कर उसने। ठीक है, मैं ही घाल के दे दिया करूंगी रोटी राटी। और रही काम की, आगे तै मैं कह दिया करूंगी, कह के करवा लिया करूंगी। न्यू कह मेरे सिर में दर्द हो रहा सै, न्यू सीधी क्यों नाटै है, अक मेरे पे कोनी बनता। न्यू कह बेबे करिए, थोड़े मेरे पैर भड़कण सै, मैं कर लूँ, गोली ली सै। तरीका होया करे काम करवाण का, एक तो सीधी बोलेगी तो वा जान जाएगी। ठीक है। ठीक सै ना, मैं के कहूँ समझी होगी? हाँ, समझ गई। हाँ, तो बस यही बात थी बेटी, और के बताऊँ थी तन्ने मैं? मैं तो न्यू कहूँ, टेम तै पहले ही समझ जा ना बात ने, तो सही हो सै। जाऊँ सूं मैं, बाला के सत्संग में जाके आऊँ सूं। रोटी खा ली रे? रोटी तो मैंने खा ली। ठीक सै। मैं तो और बाबू खा गए? मन्ने कोनी बेरा बेटी बाबू का तो, खा गया होगा वो, और खा लेगा ना तो। कह दिए तेरे बाबू आवै तो, न्यू कित जा रही, न्यू कह बालकां कै जा रही सै। ठीक। चम्मच। दी। बहू, के है? क्यों सारी बात 24 घंटे गेल गेल रह्या करे तू, हैं? तन्ने दिखता नहीं मैं रसोई में खड़ा था, के करण आई थी तू? बाबू, बस करे, रसोई में मैं आई हूँ या आप आए हो? मैं आया हूँ तो पाछा पाछा आण लाग रही है, तन्ने शर्म कोनी आती? नू नी बेरा तन्ने मैं तेरा धर्म का बाप सूं। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? थोड़ी बहुत तो शर्म कर लियो। मैं तो घूंट चा बनावण आया था, तन्ने सारी बातां का बेरा सै, एक ही चली गई। बेटी है। क्या हो गया ये? देख ले बेटी, तू भी तो सै एक बहू इस घर में, हैं? तू भी तो लखण सर चाले है, अर इसने देख ले। मैं या पाणी प्याण का भी काम कोनी इसका, मन्ने न्यू सोची दो घूंट चा बणा पी लूं, पाछे तक अर या कोली भरे सै। बाबू, बस कर। के बस करूं? इल्जाम लगाण लाग रहा है? कम तै कम नू तो देख ले, मैं आपकी बेटी बराबर हूँ। हे बहू, हे बहू, यो घर ढह जाएगा या छात ढह पड़ेगी, तेरे ऊपर दब के मर जाएगी तू। इतना बोझ कित लेके जाएगी तू? तेरा धर्म का बाप सूं, मेरे ऊपर अलम लांती है ना। देखे मेरी बेटी, शर्म नहीं आती इसने, हैं? मनीता, के कहण लाग रही है तू? बाबू इसी हरकत क्यों करेगा? मैं ऐसा काम करूंगी के? धर्म का बाप सै यो। तू नू तो देख ले रवीना, मैं इसने बाबू कहा करूं। है बेटी, और बाबू ने तू बाबू ना कहेगी, तो के मामा कहेगी? तन्ने शर्म कोनी आती मेरे ऊपर अलम लाण तै बढ़िया? देख मेरी बेटी, इसकी जीभ कट के तले क्यों ना पड़ गई है बहू, हैं? या बात तो सही कह है बाबू, एक जबान क्यों ना कट के तले पड़ गई होंदी, अर वा जबान आपकी कटनी चाहिए। देख ले बेटी, कितनी बोलण लाग रही सै या। शरमा ले किमे, शरमा ले, मैं इज्जतदार आदमी सूं, गाम राम देखे सै, सुणे सै, समझे सै, हैं? क्या इज्जत रह जाएगी मेरी, हैं? सही बात है, घणे इज्जतदार हो, वो तो बेरा है, ये झूठी शानो शौकत दिखण लाग रही। देख ले बहू, देख ले भी कितनी बोलण लाग रही है। बेटी, इस घर में मेरी इज्जत सै, अड़ोसी पड़ोसी देखे सुणे सै, गाल का घर सै, के इज्जत रह जाएगी मेरी? कम तै कम मेरी उम्र का लिहाज राख ले, इस रिश्ते का ना रखती तै। मेरे थोबड़े कान्या देख, मेरे सिर कान्या देख ले, क्यों कती इज्जत जाण नै हो रही है तेरी, हैं? देख ले, देख ले बेटी, कितनी बेशरम सै। बात तो मानी कोन्या, our new की न्यू मुंह सुजा के चली गई सै। मेरा इस घर में रहण का भी धर्म रह रहा सै? न्यू बता बेटी मन्ने, विक्की कड़े जा रहा सै? वो तो बाबू खेत में जा रहे हैं। अर तेरी माँ कित सै? माँ उन ताई बालकां के सत्संग में जा रही है। हाँ ठीक सै, तम सत्संग में हांडे जाओ, नू नी बेरा बाप की के बेकदरी हो रही सै, हैं? कोई बात ना, जा कर ले अपना काम, मन्ने तो यो घर छोड़ के जाणा पड़ेगा, किते हरिद्वार जा पड़ूंगा अपने गूदड़े लेके, ना तो या तो मेरी बेइज्जती करवा देगी। इसने तो आज मैं कती सरेआम नंगा कर दिया था। कोई ना बाबू, ज्यादा टेंशन ना लो। हाँ, जा बेटी, तू कर ले अपना काम, जा, कोई बात ना, देखी जागी जो होगी, या तो जिसी सै उसी सै। आज फेर बच गई तू मेरे हाथां तै, हैं? कोई बात ना, कत्ती बचेगी, मैं भी छोड़ूं कोन्या। इतने मैं भी ना फंस लूंगा ना, इतने भी पाछे गेल लागे रहूंगा तेरे। फंसण तै पहले तू फंसेगी मेरा, मन्ने बेरा सै। हाँ, हाँ, मैं जा सूं घर तै। हाँ, मन्ने कोन्या रुकणा अड़ै, छोरा आओगा जब बात करूंगा। हे भगवान, जमा कलयुग आ लिया, कलयुग। इसा भी हो सकै है? मन्ने तो मेरे कान्नां के ऊपर विश्वास कोनी होता। सुसरा बहू, बेरा कोनी इस घर में के होण लाग रहा सै। मैं इस घर में ब्याही ए क्यों आई? अरे भगवान, तन्ने मेरे ताहीं इस घर में फूक्या, इस तै बढ़िया तो मन्ने ठा ले तू, के और दिखावैगा? बेरा कोनी, जमा नाश हो लिया नाश, और इस घर का तो नाश ही होगा। के बात है, पागल पुगल होगी के? होऊंगी मैं तो पागल। क्यां का नाश हो गया? के देखे ऊपर है? देख, सांसम सांस हो रही, रेस मार गई है। मन्ने नू लागे है, मन्ने तू आगरा छोड़ आ। आगरा छोड़ आऊं? हाँ। क्यों, पागलखाना में के करेगी सही सै तू तो? ना, पागल होण तै पहले छोड़ आ तू मन्ने। अरे, के हो रहा है तेरे? दारू भी कोनी पी रखी, ठीक तो सै तै? मैं तो ठीक सूं, पर इस घर में किमे ठीक कोनी होण लाग रहा। बर्बाद होगा यो घर, देख लिए। अरे के बोलण लाग रही है, बैठण लाग रही, सब मारूंगा तेरे मुंह पे, बर्बाद होगा घर। मेरे क्यों मारेगा? तो फिर? मारूं उनके जो इस घर में गलत करे हैं। गलत करे हैं? हाँ। के बात, के हो गया? बेरा ही कोनी कौन सा सच बोले है। मनीता नू कहे, मैं थी पहले रसोई में, बाबू नू कहे, मैं था पहले रसोई में। बेरा ही कोनी कौन सा सच बोलण लाग रहा है। अरे तो के हो गया? सैं तो दोनों रसोई में, किमे काम करदे होंगे यार, तेरे के दिक्कत हो रही है? मेरे किमे दिक्कत कोनी, और जब मैं तन्ने बात बताऊंगी ना, तो तेरे पैरां तले तै जमीन खिसक जाएगी। मैं तेरे ना इब धरण आला हूँ किमे, बात सै वा बता दे यार। सवेरे की यार रामायण गाण लाग रही है। एक तो खेत में भूखे मरते तो घर ना आवां, फिर तेरी रामायण, कदे ऊपर देखे, कदे नीचे देखे, कदे जमीन पैरां नीचे तै काढेगी। मेरी बात सुन, बाबू तो नू कहवै है कि मनीता नै आके पीछे तै मेरे ताई पकड़ लिया, और मनीता नू कह है कि बाबू मन्नै छेड़ै था। किसी बावली बात करे यार तै रवीना। सही बात कर रही हूँ, यही तो बात सै, आप मेरी बात पर विश्वास कोनी करते। मैंने खुद उनकी, वो लड़े थे दोनों, बाबू उसने खरी खोटी सुणावै था, वा बाबू ने सुणावै थी कि मैं बीच में फंस गई, मैं कौन सी बात पर विश्वास कर ल्यूं, मैंने जब किमे देख्या ही नहीं तो। यार बाबू के सोच के गया है यार, बाबू यार इसे काम थोड़ी करेगा यार, बाबू का छोरा की बहू है यार, वा विधवा नू है यार, सोचने की बात है यार। अच्छा, एक औरत अपनी इज्जत माटी में मिलवावेगी के? के करा है, मेरे तो समझ तै बाहर हो रहा है यार काम। मैं खुद कंफ्यूज हो रही हूँ, कौन सा बात के ऊपर विश्वास करूँ। माँ कित सै? माँ सत्संग में जा रही है। ये माँ ने खा लिया भाई, सत्संग कोनी खत्म हो इस मेरी माँ के तो। इन्हें नू कोनी दिखे, घर ने भी संभाल लूं मैं। कहूंगा तो फिर मुंह फूल जाएंगे इनके। और बेरा कोनी बाबू कित गया है, नू बोला मैं तो घर छोड़ के जाऊं सूं, और वा रोंदी रोंदी भीतर ने चली गई। कोई नहीं यार, चिंता ना कर तू, मैं करूंगा बात, मनीता से बात करूंगा और बाबू से भी। कर लिए, इस घर में है ना ये डोंडरे कोन चाले, समझा दिए दोनों ने, और कोई भी रवा है। बस तो इब डट जा, तै भी जोश में होगी, आराम तै रुक जाया कर, थोड़ी शांति रखा कर, पहलवान ना बण्या कर घणी, मैं बहुत सूं पहलवान बणन ने। बनवारी, या बहू किसे भी एंगल तै हाथ में आ नहीं रही। किते न किते कोई ना कोई आए जा है घर में, कोई मौका ऐसा नहीं। ए मेरे राम, तने के बैर है मेरे ते? कोई एक आधा मौका ऐसा दे दे ना, जब या एकली हो करा, फिर तो मैं अपने आप खेल जाऊंगा। मेरा ना कोई सा तो टाइम पर आन खड़ा हुआ बेरा। अरे तू भी बनवारी, इतनी मरोड़ किस काम की? भाज आया घर तै ठा के थोबड़े ने। कौन सा लेणा होगा और कौन सा ना लेणा होगा, भूख लाग रही, छोड़ बगना जागा। इतनी मरोड़ क्या अच्छी है? आ तो गया मैं छोरा। बनवारी फार्मूला नंबर 420। बाबू। बेटा। उरे आके क्यों बैठ गए तम? बेटा, और क्या करूं? और किते कुएं में जाकर डूब के मर जाके, हैं? बाबू, इसा माड़ा मन क्यों कर रहे हो? अरे बेटा, बीमार आदमी मैं, खांसी खुशी में हो ही रहा है। अरे दो घूंट पानी तो पकड़ाउण ने तैयार भी कोनी है बहू, मेरे ऊपर इतने लांछन ला दिए। बेटा, मेरी इज्जत बचानी मने बाहर हो रही है। गाम राम में किसी ने बेरा पट गया था इस बात का, क्यूकर जीऊंगा मैं सर ठा के, मेरी नाड़ नहीं कट जाएगी। मैं कोना जाऊं घर में, मैं आड़े पड़ा रहा करूंगा भाई। बाबू, जिद नहीं करया करे बालकां की ढाल। चलो तम, मैं कर लूंगा बात भाभी तै। इसा थोड़ी होवे है, उसके कोई गलतफहमी होगी थारे। अरे बेटा, मेरे गलतफहमी? अरे गलतफहमी तो थारे हो रही है। अरे दो दो तीन तीन वाकये हो लिए, फिर भी तम न्यू कहो गलतफहमी हो रही है। अरे लुगाइयां की इज्जत ने खतरे होते आए थे आज ताईं। यो दिन तो आज मैंने पहली बार देखा मेरे घर में। घर के मोदी और मर्द माणस ने, अरे घर के सबसे बड़े और बुजुर्ग आदमी ने अपना मुंह लुको के जीना पड़ रहा है, इज्जत बचा के जीना पड़ रहा है। बाबू, तम चिंता ना करो, चालो घर में, सॉल्यूशन होगा, बात करांगे बैठ के, कोई बात कोनी। अरे मेरा बेटा, रहण दे। अरे इसी छिनाल लुगाई तै राम बचावे भाई, रहण दे। मने जाण सै इज्जत पे खतरा है, जब के बना रहे, तेरे ऊपर भी कोई ला के इसी हरकत का आरोप, और मेरे बेटे तने भीतर करवा देगी, जाकर थाने में खड़ी हो जाएगी, आस पड़ोस तमाशा देखेगा, घर का घेर हो जाएगा, इज्जत के झंडे बन जाएंगे। बाबू, इसी बात करण लाग रहे हो, मैं कहण लाग रहा, सारी चीज सोच समझ के होया करे, एकदम कुछ कोनी होया करे। अरे तावला में दिक्कत हो जाएगी। अरे मेरा बेटा, यह तो बात सै, यो तो रोला सै, सोच समझ के सारी चीज करण लाग रही सै बहू। अगर जै इसी होती ना, अर तो मेरे छोरे के जानते, या करवा के अपना प्रथा और दूसरी जगह जा बसे। अरे बेटा, या तो बात सै, या सारी सोची समझी है तो साजिश सै, नहीं तो छोरे के जानते या दूसरा प्रथा करा कर इस घर ने छोड़ के गई क्यों ना? या किमे न किमे चाहवे सै, इस घर का नाश कराया चाहवे सै। बेटा, तू इसके आगे मत आइए, मैं जान गया इसने, बहुत तेज लुगाई सै, बहुत तेज लुगाई सै। बाबू, उरे तो मैं बावला होया रहूं खेतां में, दुखी हो के तो घर न जाऊं पेंडा छुटा के, उरे तम आ गए, तबीयत खराब होगी, दिक्कत हो जाएगी ज्यादा, मने अस्पताल के चक्कर काटने पड़ेंगे, कुछ कोनी हो इसा जिसा तम सोचो। बेटा, अस्पताल के चक्कर काट लिए वो ठीक सै, थाने और कोर्ट कचहरी चक्कर काट के के करेगा? काम धंधा भी तेरा न्यू ए बीच में जांदा रहेगा। तम खड़े हो, चलो मेरे गैल। भाई, बेटा, मैं कोन्या जाऊं इस घर में, कै तो बहू रहेगी, कै मैं रहूंगा। भाई, मैं इज्जतदार माणस हूँ, मन्ने दिक्कत सै, मेरी इज्जत के ऊपर बट्टा लाग गया ना, मन्ने जीते मरणा पड़ेगा, अर तमने दुनिया जीण नहीं देगी फिर। वो बड़ा छोरा चला गया, तेरे एकले के घर में घल जाएंगे लोग, इसी इसी बात पूछेंगे, क्या जवाब देगा? तो नहीं, फांसी खा के मरणा पड़ जाएगा। मेरी बात सुनो, ठीक है, जो हो गया सो हो गया, अब खड़े हो और चलो रोटी खावांगे। बेटा, एक बात बता, तू मन्ने बैठ, अरे मेरा ऐसा के कसूर था रे? मन्ने पढ़ा दिए, लिखा दिए, नौकरी लवा दिए, ब्याह दिए रे। अरे मन्ने थारी खातर सदा करया है तो खर्चा ही करया है, मन्ने अपना पेट काट काट के तो मोड़ जोड़ कर दिए रे, कांधा तै ऊंचे। अर आज मेरी इज्जत के ऊपर थारी ये जनानी बीरबानी आके खिलवाड़ करण लाग रही सै, अर तू फिर भी मन्ने नू कहे घरां चाल, तन्ने एक बार भी नू नहीं कही अक मैं कहूंगा जाकर उसने, अर फालतू बोलेगी तो मैं देखूंगा, घर तै तार दूंगा। बाबू, मैं कहण तो लाग रहा, चाल के बात करांगे, सॉल्यूशन जद्दे होगा, बुरे बैठ के तम बैठे रहोगे, के सॉल्यूशन हो जाएगा बताओ? अब खड़े तो हो, मेरे कहण तै चालो घर ने जब्बे तो। बेटा, मैं तो चाल पड़ूंगा, पर मन्ने वो बहुत बेरा ना क्या डर सा लग गया है। किम्मे कोनी होगा। बेटा देख, बेटा मैं तो ना सीधी सी बात सै भाई, मैं घर ना रहूंगा तो मेरी गेल्यां वो बहू तै न्यारा कोई माणस घर में चाहिए ना, वह एकले ने बेरा ना के मेरे ऊपर ला देगी यार। बैठो। भाई। हाँ, चला बेटा। बैठ जाओ बेटा। हाँ, चलो। चल बेटा। भाभी, के चाहो, नू बता दे ना। के हो गया? के हो गया? उन में कसर भी छोड़ राखी है। तो किमे बात भी हुई होगी, मन्ने के कर दिया इबे? या बात भी मेरे ते पूछे भाभी, किमे बात हुई होगी। खेत में बैठा था बाबू, मेरा जी जाणे जिस तरह लेके आया हूँ। आज तक मन्ने कदे मेरा बाप की आंखां में आंसू कोन देखे, और आज रोण तक कोन रुका था वो। क्यों भाभी, क्यों करण लाग रही तू ये हरकत? तन्ने इतना ही किमे चाहिए, तो म्हारा माथा फूक देती, परथा करवा देते हम छोरा देख के और कोई। और सुणा ले विक्की, जब न्यू होया करे, किसे की कोई सुणनिया ना पाया करे, जी चाहवे वो इल्जाम लगा के खड़े हो जा। तन्ने तेरे बाबू की तो देखगी, एक बार मेरे तै पूछी है, अक भाभी बात के थी? भाभी, बाबू की सुणी आया, तू बता दे बात के सै, तै बता दे किमे न किमे। ये इतने बड़े बड़े इल्जाम लगाण तो लग गया बाबू, तन्ने लागे है के अक मैं इसे काम कर सकूं हूँ? जै इसा कुछ हुंदा, मेरे माँ मेरे बाबू लेके जावें थे, मैं उन्हें के गैल न चली जांदी। क्यों रहूं इस घर में? और तू भी है इस घर में, कदे तेरे ती कदे भी इसी नीच हरकत या तेरे ते कुछ इसा उल्टा बोल्या हो जो तेरे दिल में चुभ्या हो, तो बाबू ती मैं इसा सोच भी क्यूकर सकूं हूँ? आवे है कदे दिमाग में? मन्ने तो कुछ कोनी कहंदी, मैं उसते कुछ बोलती भी कोनी। कदे तो पाणी के बहाने बुलावैगा, कदे काम करती होंगी तो अजीब सी नजरां तै घूरेगा। रसोई में खड़ी होंगी तो पीछे तै हाथ लगाण की कोशिश करेगा। भाभी। मैं ठीक कहूँ हूँ। सोच समझ के बोल्या कर, के बोलण लाग रही है। अरे वो ही तो दिक्कत है, सोच समझ के बोलूं। और तू एक चीज कोनी सोचता, तू तो इस घर में जवान है। जब मैं तेरे ती कुछ नहीं कह सकती, मैं कदे उस बारे में सोच भी कोनी सकती, तो तेरा बाप क्यों सै? किसे में इतना दिमाग है और कोई कोनी सोचता। अरे मैं एक बेटी की माँ हूँ, मेरी जवान बेटी है, मैं ये कुकर्म कर लिया, अच्छी लागूंगी के? मैं सारी चीज सोचण लाग रही हूँ, अर सारी बेरा मन्ने कि के अच्छा है और के बुरा है। पर लालचन सारे मेरे नू लागे कि मेरी कोई सुणनिया कोनी। भाभी, चुप हो जाओ, तम नू ना करो एक तो। पर मेरे एक बात कोन समझ में आ री भाभी, तम कहो हो तम सही हो, बाबू कह है बाबू सही है, तो चाल के रहा है यो? मन्ने भी ना बेरा चाल के रहा है, मन्ने तो इतना बेरा है कि बाबू की नीत ठीक कोनी। वो बार बार मेरे ती नू कह है कि हर टाइम पर हर चीज की भूख लागे है और मैं तेरा साथ दे दूंगा, किसे ने भेद भी कोन चालेगा। बस चुप हो जा, इसे वर्ड ना बोले। तो तू सोच के देख, तेरे ते तो सुण्या कोन जाता, और मैं तो रोज सहण लाग रही हूँ इस घर में, किसी आगे कोई शिकायत कोनी करती। बस यूं सोचूं क्यूकरे छोरी का गुजारा हो ज्या। मेरे तो ये बात सुन के भी ना रोंगटे खड़े हो रहे हैं, आंखां में आंसू आने लग रहे मेरे। पर कोई नहीं भाभी, तम अपना आप ने संभालो, मैं अपना आप कर लूँ जो मन्ने करना है। के करेगा तू? तू कुछ भी कोनी कर सकता, ना तेरे बाप के खिलाफ जा सकता, ना तू माँ ने समझा सकता। इन सारे झगड़िया का एक ही रास्ता है, अर वो यो है कि तू मन्ने म्हारे घरां छोड़ आ। ना रहेगा बांस अर ना बाजेगी बांसुरी। कम तै कम डर का साया में तो कोन जीऊंगी मैं। भाभी, घर ने तो मैं इब्बे छोड़ आऊंगा, मन्ने 1 घंटा भी कोन लागे जाण में, लेकिन मन्ने असलियत का तो बेरा पाड़ना चाहिए, के हो रहा है इस घर में, के नहीं हो रहा, कौन सही है, कौन गलत है, और मैं यो बेरा पाड़ कर रहूंगा। हाँ, तेरा बाबू जरूर बताओगा तन्ने कि मैं ही गलत सूं। भाभी, मानू वो मेरा बाप सै, पर उसके भीतर मेरा खून सै, मैं भी उसका बेटा हूँ। मेरे धोरै बहुत तरीके पता लगाने के। के बेरा, तू के पता लगाओगा? इस घर में मैं ही सेफ कोनी। छोरी और बोझ बनती जावे है। कड़े लेके लिकड़ूं मैं इसने? कुछ भी कोनी समझ में आ रही। हाँ तो चोखी राम ने घाम काट दी, हाड सिक जाएंगे। जमाए हाथ पैर तो वो होगे। ओहो, जो न्यू घाम काट दे तो न्याले न हो जाऊं। चाची। हाँ बेटी। बैठे हो? ए, बैठी सूं मोनिका, आई थी दो घड़ी। मखा सेक आऊं धूप, घर न बेरा ए सै। ठीक है चाची, कई दिन में दिखी, कित जा रही थी सी? ए, कित जाण न ठिकाणा सै, अर कित जाऊं थी, घर ने पड़ी रहूं सूं। के बात चाची, किमे म्हारे घर कानी ना आंदे कदे? क्यूकर आऊं, तने बेरा सै ने, छोरा मरया पीछे बहू कित अकेली लिकड़ रही सै। चाची, न्यू भी बात सै के? ए, छोड़ दे जिकरा, तेरला चाचा तो घर न बड़न का भी चोर हो रहा सै। अच्छा है चाची, इसे चाले कर दिए के उसने? इसे दोनों माँ बेटियां का जबान इतनी चालै सै, कैंची की ढाल तर तर, डटे ही कोनी। फिर आप काबू कोनी कर सकते? ए, के काबू करूं? तड़कै लुगाई न्यू कह देंगी, कई दिन होए सै बेटे न गए न, अर बहू पर अत्याचार करे सै। पर चाची, इसे इसे काम करेंगी तो उस गेले अत्याचार भी करे जाएंगे। ए, इसे इसे काम के, घर न छोरा हो तो छोड़ के आ जा, इब तने बेरा सै, न्यू कह देंगी लिकड़ ली। घर न तो बड्डी छोटी का रहण का फर्क सै बेटी। या तो सही चाची, न्यूए तो जान फाका में आ जा, हाड़े तो आ जा। इतना छोरे ना ब्याहो तो दिक्कत है, ब्याह दो तो दिक्कत है। बेटी, चौगरदे हो जा लुगाई की तो। ब्याह दिए थे, दोनों बरोबर के कर दिए थे, भगवान रूस गया, के करां? चाची, उसका आगे के अपनी चालै सै। ठाडा मारे, रोण भी कोन देवे। या बात तो सही चाची। ए, तू किस तरह लिकड़ आई? बस चाची, मैं भी न्यू आगी धूप सेकण, थोड़ी बहुत मखा मैं भी टहल लूं। तो थारा छोटनी ठीक रह सै के? म्हारे तो ठीक रहवै है, किते ना उसके सींग जाम रे। बेबे, फिर तो म्हारली के सींग जाम रे सै। म्हारे तो मेरी सासू ने जानती कोन्या तू। बात तो ठीक कह सै, वा तो शुरू की चंडाल थी। चंडाल। बेरा सै मन्ने। चंडाल है, जब तक काबू में कर रही है। चाल्या करती ना, मैं न्यू कहूं सूं दम दम करती धरती हाल्या करती। अब टूम, टूम उसे की घेटी में चिलक्या करती, बावली इतनी टूम पहर के चाल्या करती। ए चाची, उसके कर्म वो। ठीक कह सै बेटी, कर्म तो ठाडे लिखा के ले आई थी वा। जब तो बहू बेटे भी अच्छे मिल गए, अच्छी टूम घल गई और अच्छा घर बार है। सही कह सै। यो कह्या करै, कर्म माड़े तो म्हारे सै, जो म्हारे आगे बेटे चले जा सै, तो के बाकी रह जा सै माँ बाप का? ए चाची, इसी माड़ी बात तो ना कर, वाए बात सै, भगवान जुकर रखेगा, उकर रहना पड़ेगा। और वाए बात, माड़े कर्म क्यों होते? माड़े सै बेटी, जिद्दे ही हाल सै, लुगाई काचे काटे सै, हर एक मन्ने देख, सारी हाण रोणा पीटणा रह सै। ए चाची, वो कहा करे, रोणा पीटणा तो अपना हाथ में भी हो है। क्यों रोया करो, आपने बेरा है, कोई जा रहा है, वो उल्टा ना आया करे। ए वा छैलू की बहू सै, नींद सो सै अर नींद उठे सै। ए चाची, उसका छोरा मरया था ना, उसकी बहू ढंग तै रहवै है, थारली की तरियां कोन्या, आ खुद माती ठा री है। ठीक कह सै बेटी, उनकै तो देवता बरगी बहू आ रही सै। मैं न्यू कहूं सूं, सासू दो बार बोले सै ना, जिद एक बार मुंह में जबान सै, अर म्हारली, म्हारली तो बस पूछे मत मोनिका, एक बार बोलण के ढील सै, चुप तो कौन कर ले उसने। ए चाची, वा कहा करे, शुरू में दाब ले ना तो ठीक रहवै, आपने शुरू तो दाब दी कोन्या। ठीक सै बेटी, जाऊं सूं, न्यू कह देगा, तेरला सुसरा आ गया होगा खेत में तै, अक रांड बेरा ना कड़ै चल गई। ठीक है चाची, ले मैं उसने के बेरा सै, कड़ै गाम में बैठी सै। ए चाची, ठीक। चाह का टेम हो रहा, चाह बना के दे। संभाल लियो घर ने। ओहो। के करे बेचारी चाची भी दुखी हो रही सै। भगवान भी जिसके गेल्या पड़ ले ना, पड़े ले। देख ले, जिब तो इतना तगाजा मचा रख्या था, अक माँ वार हो सै, अरे लोग लुगाई भीतर तो ना लिकड़ रहे। मन्ने के है, करो अपनी मर्जी, अपनी मनमानी करो सारे, जिसका जो जी में आवै वो करो। किसी बात करो हो? और के कहूँ? तो कहण का फर्ज भी होंदा होगा अक भाई लेट हो सै। फिर या बात तो उन्हें देखणी चाहिए। और कोई बात ना, थोड़ा बहुत टाइम जवान बाळकां तैयार होण में लाग भी जाया करे सै। काणे का सिंगार होगा ना, इतना मेला भी छाड़ लेगा। विक्की रे, आ जा ना बेटा। तेरा ना, पहलड़ी लुगाई भी थी, झप दे होके लिकड़ लिया करती। कोड बै जाओगे अर कोड बै आओगे, कोड बै जाओगे अर फिर कोड बै आओगे। सांझ नै मन्नै खेत में भी जाणा है। फिर चले जाइयो। ये भाई है। चालां के माँ? चल भाई। चलो फिर, वेट करो। तो चल। बाबू, तम कित जाओगे? क्यों? बाबू, और वो मीठा पावैगा और उसनै फिर जांदे तम सूड़ोगे, वो शुगर फेर बढ़ जाएगी, मेरे जीण रासे हो जाएंगे, रहण दो। भाई, मीठा खाण की टाल मार दूंगा, मैं भी चाल पड़ूंगा, मैं आड़ै एकला के करूंगा? मन्नै बेरा बाबू, कितनी ठाल हो है, कोई दिक्कत कोनी, नू भी उठ लूंगा, या काम है, मैं इन्हें बिठा के ले जाऊंगा और 1 घंटा में उल्टी ले आऊंगा। तो फिर मन्नै ले चलो। भाभी, सारे की तो जरूरी है के कढ़णा? तन्नै इतना बेरा है कि उठै कोनी इतनी भीड़ बुला राखी, हर घर में के दो तीन आदमी इनवाइट कर राखे हैं, दो ये होगे, एक मैं हो गया, तीन जणे होगे, बता। अरे बेटा, इसनै न्यू भी बेरा सै, किते जावैं नै जिद भारी कोनी काढ्या करै, पहले पट्टी मात करण नै हो रही सै सब क्याहें की, के करके दिखावैगी? तेरी माँ रांड नै किमे लखण दे राख्या सै, कोनी दे राख्या? न्यू कहा करै बाहर जाया करैं तो भारी ना ठाया करै, अर तू पहले लाग रही है भारी काढण नै। अम्मा, बस तो इबे, जाणे का टाइम क्यों कलह करण लाग रही है? ठीक सै तो खाण की टाल कर देगा, ले चल तेरे बाबू नै भी। और भाई, कसूता काम है माँ, फिर तम तीनू चल जाओ, मैं रह जाऊं उरै। जब कह दी तीन जणे बुलाए, गाड़ी चलाणी बाबू नै आंदी कोनी। ठीक सै तो। भाई, गाड़ी चलावणी है, तू रह। फिर बाबू यार मैं कहूँ, और भाभी आराम करिए, कोई उलाहना नहीं आणा चाहिए बाद में, फिर कदे और यो हो गया, वो हो गया। चलो, इब लेट ना करो। कदे ना घर तै बाहर लिकड़ ले इबे। चलो जी। मैं तो अपने बाहर खेत सुन गई। कारखाना चला जाऊंगा भाई, कोई बात नहीं। बनवारी, सारे डिगर गे, राम जी नै आज हटकै फेर तेरे तै एक मौका दिया है, आज मौका ना चूकिए। देख तो लूं कौन से कमरे में सै। आड़ै कोन्या। अगले कमरे में पावेगी। आड़ै लाग रही है। आज ना छोड़ूं तन्नै। मनीता, बैठ एक बार। बैठ ना एक बार। बाबू, बाबू बस, बहुत हो गया। ओ है के सै बे? अर मैं के तन्नै खाऊं सूं? दूर दूर क्यां तै भाज्या करूं। बाबू बस कर, अर चल्या जा उरै तै, ना तो मैं रुक्के मारूंगी। के बताओगी? किसनै बताओगी तू? मार ले रुक्के, अर कौण सुणेगा तेरी? सारे सांझ नै आवेंगे, अर जब बाहर मोहल्ले में बेरा पट गया, तो तेरी इज्जत नै खतरा है। जिस दिन मन्नै न्यू कह दी ना अक या बहू गलत सै, उस दिन मैं नहीं, तन्नै ये मोहल्ले आले इस मोहल्ले तै बाहर काढ देंगे हाथ पकड़ के, समझ गई? बाबू, के मिल जाएगा आपनै? मैं आपके छोरे की ब्याहता हूँ, अरे विधवा हूँ उसकी। तो फिर छोरा ए नहीं रहा तो तू मेरी लागी के, हैं? अच्छा, तू इस घर में रहण लाग रही सै, तू सिर्फ और सिर्फ मेरे रहमो करम पर रहण लाग रही सै। जा तक कहूँ। बाबू। एक बार मेरी बात मान ले, एक बार तो किसे नै बेरा पट्टे सै। बस कर बाबू, शर्म कर थोड़ी बहुत। वो भगवान की जान भी देनी है। अच्छा, मैं तो तेरे बारे में सोचण लाग रहा सूं कि तेरी के उम्र होई सै। ना सोचे मेरे बारे में, ना सोचे, मैं खुद सोच लूंगी। इंसान के जीवन में सब क्याहें की जरूरत पूरी होनी चाहिए, सिर्फ एक पेट की नहीं, मन की भी जरूरत पूरी होनी चाहिए। और जब तक मैं हूँ ना, मैं हूँ। बाबू, मैं हाथ तन्नै एकली नहीं छोड़ूंगा। बाबू, मेरा हाथ छोड़ दे। मेरी बात मान क्यों नहीं लेती? छोड़ मेरा हाथ। देख ले, देख ले, भागवान, देख ले, मेरा हाथ पकड़ रही थी। देख लिया बाबू, मन्नै आंखां देख लिया, के होण लाग रहा है। बेटा भागवान, देख, तू तो देखै थी, मैं जा तै न्यू कहूँ था, बेटा, मन्नै अपनी गेल्यां ले चलो ब्याह में, मन्नै इस वक्त ही भरोसा नहीं था, देख आज इसनै मैं क्यूकर। बाबू। हाँ बेटा। अपनी आंखां देख लिया सब किमे। बेटा, जब मैं कहूँ तो खत्म ना। बाबू, ये तो कौन चाले? भाई, ये के कहंदा होगा तोर? पागल सै के? उरै खड़ी होके देख के दी थी। हाँ बेटा। ये कहंदा होगा, जानबूझ के बावली हो रही है। हाँ बेटा, एक बात बता, तन्नै इसके ऊपर कैसा हालात आई सै घर में, और मन्नै तू 24 साल हो लिए, मन्नै देखता आण लाग रहा तू मन्नै, तन्नै मेरे ऊपर भरोसा कोनी है। मन्नै पागल लगा रहे हो के तम? मैं पागल सूं? मैं गधा हूँ के बाबू? सब किमे दिखण लाग रहा है मन्नै। बेटा, लुगाई कोनी या, नागण सै। एक नै तो खागी, तेरे बाप पर लांछन लगा के न्यू सोचे इसनै घर तै कढ़वा दूं, फेर इसा होण कोनी दूं मैं। मेरे जीते जी भूल जिए। सही कह बेटा तेरी माँ, या ना इसके ये मंसूबे सैं, या ना आज जिस काम नै ना पूरा नहीं कर पाई ना, आज या उस काम नै पूरा करण के चक्कर में थी। माँ, सब किमे देख ले, आंखां देखी माँ खाण लाग रही तू। माँ, मेरा एक आस है, मैं उसकी कसम खाऊं। भाभी, कुछ ना कह बताए। चुप हो जा। मन्नै सारा बेरा है। अरे मैं पागल कोनी जो मैं घर तै गया था। अरे बेटा, तू भी सह लिया के इसनै? सह लिया। बाबू, हाथ जुड़वा ले, जबान नै ढंग तै काढ ले, के बोलण लाग रहा है? अरे बेटा, 4-5 साल इसनै आई नै होए सैं, हैं? या स्याणा सब नै कढ़वावैगी। अरे एकली का राजपाट चलावैगी रे, गोली दे दे हमनै, न्यू मर जावांगे हम। बेटा। माँ, के बोलण लाग रहे हो? 4-5 ठीक बोलूं बेटी। छोरे नै जाए, छोरे नै जाए 4-5 साल होए हैं, इसनै जब तै अपणे तरियां चरित्र दिखाणे चालू कर दिए। बाबू, इब आप भी चुप हो जाओ। शांति रख ले एक बार। इंसान के जीवन में सब की जरूरत पूरी होनी चाहिए, सिर्फ एक पेट की नहीं, मन की भी जरूरत पूरी होनी चाहिए। एक मिनट रुक जा। पड़ोसी है बाबू यो ना, यो कमरा में और कोई आया उरै? तै तो सही कोनी है ना? है ना, यही बात है ना? दुश्मन, पकड़ तेरा सुहाग, मन्नै ना चाहिए। और ये तेरे बांगड़े नै, ये भी ले ले। भागवान। और ये भागवान। बेटा। खबरदार। कम तै कम बाबू न्यू शर्म तो कर लेता। भाई कोनी उरै, भाभी के ऊपर के बीते है उसके बिना। और तम ये कुकर्म करण लाग रहे हो। मन्नै शर्म आवै तम बात करती हाण भी। बेटा, मेरे पे, भागवान, मेरे पे गलती हो गई थी। भागवान, मन्नै माफ कर दो, मैं घर तै बाहर चला जाऊंगा, लोग बागां नै बेरा पटेगा, के इज्जत रह जाएगी। बेरा पटेगा, बाबू, ढंग तै बेइज्जती करवाऊंगा इबे। बेटा। न्यू कोनी मानूं। अरे बेटा, मन्नै माफ कर दे, मेरी आंखें के आगै होश का पर्दा पड़ गया था। अच्छा, माणस की बुद्धि के ऊपर पत्थर पड़ जाया करै, वो के मैंने सोचा, अरे पत्नी भी क्या रोज रहा है, मेरे के ले आए बन गई थी। बेटी, बेटी। खबरदार है, तेरे मुंह तै बेटी कही है तो शोभा कोनी देंदी। आज पाछै कोना करूं इसा कोई काम बेटा। इब तै तो मेरी बहू थी विधवा, अर आज तै मैं भी विधवा ही सूं। मेरी आंख्यां का तै काढ दे बेटा इसनै। बाबू, माँ विधवा कोनी, आज तै मैं भी बिन बाप का हूँ। बेटा, अरे बेटा, मन्नै माफ कर दो, तुम अगर चाहो ना तो मेरी नाड़ काट के अर आड़े मन्नै बिछा दो, मन्नै जीता मार दो, पर बेटा, एक बात का बाहर नहीं मेरा पड़ना। मन्नै एक बात बता, जो काम तू भाभी गैल करण लाग रहा है, मेरी भाण होती, कल नै उसका सुसरा यो काम करता, के बीतती अपणे ऊपर बाबू? बेटा, मैं जीते जी मर जाता, अर ना तो उसनै जीता मार देता। अरे किसनै शिक्षा दे है, कर दे इसनै आंख्यां तै दूर। माँ। इसे खसम की जरूरत कोनी मन्नै। मन्नै भाभी कह्या करती, विक्की, मेरी बात समझ, अर मेरे कान देख तो ले एक बार, मैं तन्नै इसी लागूं के? अर मैं भाभी नै कुछ कुछ कह दिया करता, उल्टा सीधा बोल दिया करता, जो मुंह आया करती वो बक दिया करता। भाभी देख, माफ कर दिए, मेरे मुंह तै अगर किमे गलत वर्ड लिकड़्या हो तो। और बाबू, तन्नै तो बाबू मैं जद शांति लेऊंगा जब पुलिस में दुआ दूंगा। अरे बेटा, इतना कोनी लेऊं। अरे बेटा, हाथ जोड़ूं सूं, तू पुलिस नै मत बुला, आज तै मेरे खानदान में पुलिस नहीं आई थी बेटा। भागवान समझा ले, मेरी नहीं, इस पूरे घर की इज्जत। अरे बेटा मान जा, हाथ जोड़ूं। हेलो। बेटा। राम राम जनाब, मैं लोकेशन भेजूं जी, एक बार उरै आइयो। चुप। हाँ। अरे हाँ जी, उरै किमे दिक्कत हो रही है। भागवान देखिए, भागवान मैं खबरदार सै। चुप। बेटा, पुलिस नै क्यां तै बुलाण लाग रहा था? अरे खानदान की सारी इज्जत माटी मिल जाएगी मेरा बेटा। खानदान की इज्जत, खानदान की इज्जत जब कोनी देखी तमने, जब बड़ी बहू के ऊपर हाथ गेरण लाग रहे तम, कम से कम नू तो सोच लेते, विधवा है। बेटी, मन्नै माफ कर दे बेटी, मेरे घर की इज्जत से दूर बचा ले मेरी इज्जत नै। बाबू। बाबू, किस मुंह तै बेटी कह है? शर्म कोनी आती के बेटी कहती है नी? अरे कौन बाप अपनी बेटी के गैल ये छी, बेटी, मेरे तै करया करे। बहुत बड़ी गलती हो गई। को कह्या करे ना बाबू, सच्चाई नै कदे कोई नहीं लको सक्या करे। और चोर नू सोचै है, तेरे तै तो शातिर कोई बड़ा है ही कोनी धरती पे। पर 100 दिन चोर के और एक दिन शाह का आके रहा करे है। यो तो माँ, भाभी मेरे तै नहीं बतावै, तो मैं यो काम भी कोनी करता। आज कित्ते भी कोनी जाणा था, मैं सिर्फ तमने बहाना बना के लेके गया था, क्योंकि मैंने सोच ली थी, मैं आज बेरा पाट जाएगा, चोर भाभी अक बाबू है, जद यो फोन उरै लगा के गया था मैं। वाह बेटा, मेरी भी उम्र तेरे लाग जाए, इसे इसे बेटे हर घर में जन्म ले लें तो इसे इसे बापां का उद्धार हो जाएगा। भागवान डट जाओ, बार बार मैं कह के क्यों कती मन्नै शर्मिंदा करण लाग रहा हो बेटा, कह के पुलिस नै उल्टी करा दे, मत ना बुला पुलिस नै। मन्नै माफ कर, मनीता। बेटी। मनीता। डॉक्टर के ले मनीता, बेटी ने। बेटा, बेटा। डॉक्टर बुला दो। भाभी। मनीता। डॉक्टर बुला दो। मनीता। भाभी। बी। मनीता, बोल बेटा। उठ लो, उठ लो। भाभी, खड़े हो। बेटा, मैं डॉक्टर ने लेके आऊं। बाबू। हमने ना चाहिए तेरे भाई। हाथ ना लगाओ उड़े ने।